एक बात करनी थी मन्ने। बता भाई। माँ, मन्ने आपसे बात करनी थी। हाँ, पहले तू बता बेटी, बेटा तेरे आली पाछे सुणूंगी। माँ। बोल। आप दादी बनने वाली हो। अच्छा है। हे बाबा श्याम जी महाराज, हे बाबा श्याम जी महाराज, देख बोल शंकर भगवान की। देख, देख ले, मैं कहूँ थी ना, वो लुटे पीटे गए, अर सुरेश डॉक्टर ने देख ले, महीना होया सै दवाई देंदी ने। हाँ माँ, या बात आप सही कहो हो। पित्त की दवाई लगी है और वैडे मन्ने साल भर होगी दवाई खाता। अर जब तो मैं न्यू कहूँ थी अशोक ने, अक वा डॉक्टरनी जानकार सै, पुराणी डॉक्टरनी सै, अर जाण्या पिछाणा अस्पताल, दूर दूर तै आवां दवाई लेण ने। लकी, तू के बतावै था भाई? तू तो बीच में बोलता रह गया। मैं तो मौसी न्यू बताऊं था, वो थोड़े है दीपक जी और बेबे गैल थोड़ा उसा स्वभाव रखा है, सारी हाण छो में आए रहा है। मैं थोड़ी देर पहले बैठे था जब भी लड़न लग रहे थे आपस में। ना, ना, फिर कोई गलतफहमी हुई होगी। दीपक इसा कोन्या। मैं तो उरे बैठे था बेबे, बेबे ने रोटी ना खाई थी, तो वे न्यू बोले रोटी खा ली, न्यू बोले ना, कट्ठे खा लेंगे। उसी बात पर छो में आ गई, तो मेरे घर रोटी क्यों खाओगी, नू है, नू है, सौ सुनाई इसे। क्यों? आजकल तो सब खा हैं धणी बीर गैल रोटी। यही बात मैंने कही थी, मैं तो न्यू बोले तन्ने घणा ना बेरा, तो बीच में ना बोल्या कर। माँ, या चीज तो मैंने देखी है, कुछ दिनां तै दीपक चिड़चिड़ा सा रहण लग रहा है। तो किमे बात हो तो वा मन्ने बतावे, इसा के हो गया अक वो भीतरे भीतर चिड़चिड़ा हो गया और बहू गेले भी लड़ पड़े और मारा मुरी तो नहीं करी? चाहिए माँ, ये बात तो अब उसतै हम पूछते अच्छे थोड़ी लागां। हाँ। मारा मुरी तो नहीं करे है? ना माँ, इसी बात होती तो खुशी मेरे तै बताती। बेटी, तू तो खुशी ने पूछ सके, तेरे छोटी भाण वर्गी है वा, और उसका माँ कोनी। माँ, खुशी सारा दिन हंसती खेलती रहवे है, जब उदास रहवे, जब तो फेर भी मैं पूछती अच्छी लागूं। जब वा राजी खुशी हो ना, तो भी उसने न्यू पूछती रहा कर, उसके पाछे किमे कोनी, आगे पाछे माँ, सासू, दुराणी, जिठाणी, हमें हां परिवार उसका। माँ, खुशी ने के कोई चीज की कमी थोड़ी है इस घर में, उसने जो चाहिए वो मिल जावे है। बेटी, मैं तन्ने कहूँ सूं, तेरी सुणी ना भगवान ने, इसी तावली उसकी और सुण ले, तो ये ले, तेरे तै घणी तावल मन्ने उसके सै। क्यों? अक एक मुट्ठी तो हाड्डी है, मेरे हाड पां चालै इतना, जापे जुपे काढ के एक पासा हूँ मैं। माँ, मेरी भी राम ने घणे दिन में सुणी है, और अब आपने मेरे तै ज्यादा खुशी की तावल होगी। ए बेटी, तेरी भी खुशी सै, अर फिर तन्ने तो दवाई लेंदी ने कई दिन हो गए, तेरी तो घणी खुशी सै, अक मैं दवाई ल्याई हूँ, उस डॉक्टरनी की दवाई लागी है, पर मैं उस तै खुश न्यू सूं कि उसका माँ कोनी, सब किमे आगला अर पाछला सारा नेग टेला मन्ने करणा पड़ेगा, ज्यां तै उस तै घणी खुशी सै। Our Tu new कर, उसने धमका दी ने, तू जा उसने न्यू पूछ ले, रोटी राटी खाई सै कि नहीं, कदे वा एकली रोए जावे, न्यू सोचे मेरा तो किमे कोनी नी। ठीक सै माँ, मैं पूछ लूंगी। अर भूंडा मुंह ना रख्या कर, खुश रहा कर, किमे खा लिए, तन्ने भी किमे खाणा हो, जा उसने भी खुआ दिए। तो मौसी, आप भी रिश्तेदार ने थोड़े समझाइयो। समझाऊंगी क्यों, धमका दूंगी दाऊं, मैं तो इसे मारूंगी कानां पर के, तीन बार नमस्ते बोलेगा। रोला तो क्या ना करो करना है। क्यों? वो ए सांड छूट रहा सै। बिना बताए बहू का मार दे, धमका दे, चमका दे, के मतलब होया यो? कोई ना, बस वो देख लियो, आप समझा दो। भाई, इब थारी टेंशन कोनी, म्हारी सै। खुशी गेल जो आच्छे न्याव किमे काम हो ना, वो हम सोचांगे। ठीक सै, तेरा फर्ज था, तन्ने बता दी। ठीक सै मौसी। खुशी, के बात, उदास क्यों बैठी है तू? बस जीजी, माँ की याद आ गई थी। फिर हम सब रहे अड़े, किसी चीज की कमी है तने? ना जीजी, कमी तो कोनी, बस न्यू आज मन सा भरया है। बावली, अगर इसी बात थी तो मेरे तै बात कर लेती थोड़ी देर, या फिर माँ तै बतला लेती। माँ इब ताई के जा रही थी, फिर मैं ही थी उरे। आप भी बाहर जा रहे थे आज। इतना दिन होगा खुशी तने आई ने, इतनी तो मैं तने जाण गई। या बात तो कोनी, बात तो किमे और है जो तू छुपाण लाग रही है। ना जीजी, किमे बात कोनी इसी तो। वैसे तू मन्ने अपनी बड़ी भाण कहवे है, अर मेरे तै बात भी छुपाण लाग गई। ना, आप तै के बात छुपाऊंगी, सब तो आपका आगे ही रहवे है। आगे रहता तो मेरे तै बता ना देती तू। तू के सोचे मन्ने बेरा कोनी? बता दी मेरे तै लक्खी ने। के बात हुई है, न्यू बता। ना जीजी, पिछले 7-8 महीना की बात होगी। ये ना तो कदे धोरे बैठते, ना बात करते, चिड़चिड़े सी रही जावे हैं। इसी बात थी तो तन्नै अब तक बताई क्यों कोनी? जीजी, के बताती, फेर माँ बिना बात नै टेंशन में रहवै अर बिना बात नै घर में लड़ाई होवै। तो टेंशन इब कोनी होवेगी, इब तो ज्यादा टेंशन और होवेगी। इसा तो ना है इसका किसी और गैल चक्कर उक्कर? जीजी, आज कहवैं भी थे, न्यू बोले, मेरा तेरा में कोई इंटरेस्ट कोनी, अर मन्नै तो कोई और ही पसंद है। जब भी मैं न्यू कहूँ, लेकिन खुशी, ये सब बात तो मतलब पहले तो मैंने कदे ऐसा ना देख्या कि दीपक न्यू किसी और गैल बात करता भी ना देख्या मैंने तो कदे। बेरा ना जीजी, आज तो मुंह पे कह के गए थे अर न्यू और बोले कि बेशक अपणे घर नै चली जा। फेर तो खुशी, मन्नै इसा लागै है कि तेरे में किमे कमी है ना, मेरा देवर तो इसा ना था। जीजी, के बात कहो, मेरा में क्यों कमी होती? मैं तो हमेशा प्यार तै बोलूं हूँ। दिखै है किसी प्यार तै बोलै, जब प्यार तै बोलै तो न्यू होवै। जीजी, सारी कोशिश तो मैं कर ली उनतै राजी रखण की, हंस के बोलण की। खुशी, इब तू बाळक ना रह री, इतना दिन होगा तेरा ब्याह नै। अपणा आदमी नै किस तरह रख्या कर, कंट्रोल करया कर, तन्नै बेरा होणा चाहिए इस चीज का। जीजी, छोड़ो, कोई ना। न्यू बताओ, आज आप उड़ै गई थी, के रह्या? होणा के था, प्रेग्नेंट हूँ मैं। अच्छी बात है। माँ तै बताई आपने? बता दी। माँ तो राजी हुई होगी बहुत, है ना? ना, माँ नै तो तेरे तै औलाद चाहिए। जीजी। खैर, कोई बात कोनी। तन्नै रोटी खा ली? हाँ, मन्नै तो खा ली थी। आपकी खातर मैं फ्रूट ला दूँ हूँ। वैसे भी आपने ध्यान रखना चाहिए अपना, फ्रूट वगैरह खाओ। आपका मैं ध्यान रखा करूंगी इब। हाँ, ये बात माँ के भी समझ में आती, पर कोई बात कोनी। माँ नै तेरी पूछण की कही है, तन्नै खाणा खाया है, कोनी खाया, बता दूंगी मैं जाकर, खा लिया तेरी बहू नै। ना, आप टेंशन मत लो, इन चीजों की गौर ना करया करो। माँ के तो बस न्यू ही हो जा है। आपकी खातर मैं फ्रूट ला दूँ हूँ। अर हाँ, काम ना करियो इब आज पाछे, मैं अपने आप कर लिया करूंगी। ठीक सै। कितना दिखावा करै अच्छी होण का। आज पहली बार बर्तन धो के गई है, उसमें भी आधा छोड़ गई। और देख, कूड़ा भी न्यू का न्यू छोड़ रख्या है एड़ी। के काम छोड़ दूं इसके भरोसे। भाभी। हाँ दीपक। सूरज सर पै आ रह्या, इतना घाम पड़ै है, और घाम के मैं बासण मांजण लाग रहे हो। तो के करूँ, ना करूँ तो? तेरी बहू तै कह्या था, आधा बर्तन छोड़ गई थी। अच्छा, वा नाटगी तो थमनै मान ली, धमका दो, करणा पड़ेगा घर का काम। नाटी कोन्या, छोड़ के चली गई, बता काम पड़ा दिखे तो मैं के करूँ, करूँ कोनी? तो या बात कह दे उसनै, क्यों छोड़ के आई भाई? के कह दे, किसी नै कहण का कोई फायदा कोन्या, कोई मान्नै जब ना। वो तो थारा हाथ में है, शुरू में तो थमनै भी खूब लड़ाई राखी, ना करै यो काम, ना करै। तो ठीक सै, इब कहूँ, इब कौन सी करै है वा? मैं कह दूंगा, फिर करेगी। एक बात बता तू, मैंने एक बात सुनी है। के सुन लिया? तेरे किते बाहर चक्कर चालै है? किसी बात करै भाभी? आड़ै रहंदे नै कै साल हो गए, तन्नै इसी बात सुनी है? बेरा ना, खुशी बतावै थी, न्यू कहवै थी, अक भाभी मेरे तै न्यू कहवै था कि मन्नै तेरे में इंटरेस्ट कोना, मेरा तो बाहर चक्कर चालै है। किमे बात कोनी भाभी इसी, मन्नै तो छो में कही थी, अर वाए पहली कही थी, बोली बाहर चक्कर है के, मन्नै कह दी हाँ है मेरा तो, तन्नै के बता। अर ये बात भी थारे तै बता दी, न्यू तो घरां भी बतावैगी सारी बात, कोई तो बताण क्यों है? बतावेगी, जब कंट्रोल ना करेगा तो उस पे, खुली छोड़ रखी है। बेल बांध दूं उसकै? बेल बांधां तै किमे ना होवे, आदमी जबान तै कंट्रोल कर दिया करै। मैं भी न्यू बताऊं के अपनी बात? मेरे तै तो बताई नहीं। बकवास करवा ले तेरे पर कितनी। के भाभी तै भी, के कहूँ मैं, उसनै बताओ। अब देख, तन्नै तो बेरा है कि मेरे पे तो ज्यादा काम होवे कोनी, तू कम से कम खुशी नै कह के काम तो करवा सकै है। अगर माँ नै कहूँ तो माँ तो मानै कोनी। माँ क्यों कोनी मानै? माँ नै समझाओ थम। हाँ, माँ मानै तो मन्नै तेरे तै कहनी पड़ेगी। माँ नै कह के देखो एक बार, माँ के दो बात करेगी एक बहू में। कह रखी है। बैठी रह 24 घंटे, किमे काम तो करै कोनी। माँ नै बस वो छोटनी बहू दिखै है, उसके अलावा किमे कोनी दिखता। बेरा ना के जादू टोना कर दिया तेरी बहू नै उस पे। जादू टोना तो बेरा ना उसनै के कर रखा है। ठीक सै, घाम में खड़ा रहेगा, जा कर ले के काम करना है तन्नै। तो आराम कर ले भाभी, ये कासण कुसण मांजदे रहेंगे। ठीक सै, कह दे खुशी तै, कर देगी, नहीं कूड़ा उठा देगी, कितना कूड़ा छोड़ रखा है देख उसके। कह दूंगा, अर माँ तै कर लिए एक बात। ठीक सै। धनिया भी खराब ठा ल्याए, देख देख के ना ल्या सकै। ए बेटी, तन्नै इन गंठ्यां का जळ चढ़ गया ना आँख्यां में, हाँ, फिर छींक कम छींक हो जाएगी, तू ल्या मैं काटूं। रहण दे माँ, इतना नाटक ना कर, छोड़ दे, मैं अपना आप कर लूंगी। इतनी चिंता होवे तो खुशी तै ना कह दे तू काम की, ले मैं कर लूंगी ये तो। बेटी, मेरे कानी मुंह करके बात कर, किसी बात करे है? सही बोलूं माँ, आपने तो बस खुशी खुशी दिखे है, उसने खाणा खाया ना खाया, के कर रही है के ना कर रही, सारा दिन बस उसका ध्यान रखे जाओ हो। बेटी, पहली बात तो मेरे मन में थारे खातर कोई फर्क नहीं कि कौन सी छोटी है, कौन सी बड़ी है। और रही बात काम की, तो उसका बूता देख के उसने काम बढ़ावां हां। तू बड़ी देही में ठाडी सै, या तो घणा कर ले, वा हळवी सै तो थोड़ा कर ले। माँ, थमने मेरी देही तो दीखी, थमने मेरी दिक्कत ना दिखी। मसां तो राम ने ये दिन दिया है। अर इब थम बेरा ना तो किसी ने खुशी भी है कि ना है इस चीज की, मैं तो न्यू सोचूं हूँ। जब खुशी तक अपना बहू रही। बस खुशी, वा खुशी दिखे है माँ थमने, और किमे ना दिखता, सही कहूँ मैं। बेटी, जो बात सै ना, वा बता दे। मेरे मन में जब एक बार कह दिया, दो बार कह दिया, कोई फर्क कोनी थारी खातर। बात बताऊंगी, सुन ना पाओगी तुम। क्यों? इसी के बात सै जो मैं ना सुन पाऊं? बात इसी सै माँ, थम के सोचो, छोटणा बेटा के पोता खिलाओगी? क्यों, उसका क्या हो रहा है? उसका मैं तो नहीं चाहूँ, उसका तेरे तै पहला हो। हो लिया उसका तो, इस जन्म में तो होणा कोनी। बेटी, के कहण लग रही है तू? उसने भी तेरी ढाळ दवाई खाणी पड़ेगी के? दवाई तो जब खावेगी ना माँ, जब किमे दिक्कत होगी। उसके दिक्कत ही दिक्कत है, कोनी होवे उसके बाळक के। तन्ने के बेरा? मन्ने बेरा है माँ, मैं बात करके आई हूँ दीपक तै भी। हैं? अब के सारी माँ समझदार नहीं, सारे काफी हुया करे। मैं न्यू कहूँ हूँ, दीपक ने किते और ब्याह दो। बेटी, तेरा कसूर कोनी, मेरी किस्मत में डले ढोणे सैं। कितने दिन तो तन्ने दवाई खांदी ने होगे, मसां राम ने सुणी है। इब उसके गेल हांडणा पड़ेगा झोले ठाई। मैं तो तंग आ गई। जे ना ए ब्याहूं हर छोरे ने तो ठीक थी। ना क्यों ब्याहती माँ? अपणे दीपक में के किमे कमी है? किते और ब्याह कर देंगे उसका, जरूरी है इस बांझ ने राखणी? बात तो तू ठीक कहे बेटी, के करांगे राख के ने, इतना वजन कोनी इसमें, इतनी दवाई खाणी पड़ेगी, जित किते राम सुणेगा कि ना सुणेगा, वा तो आगे की आस है, हैं? और मैं तो थारे ते पहले भी कह्या करती, मेरे लिए मामा की छोरी ना है, खूब तो सुथरी है, उस गैल कर देते, पर ना, जब तो दीपक न्यू बोल्या, मैं तो ना करवाऊं इब्बे ब्याह, तो फिर थमने किते और कर दिया उसका। ए बेटी, वो तो ब्याह करवा के राजी भी कोनी था, हमने ही धक्का कर दिया, मन्ने अर तेरे बाबू ने। पर न्यू बता, ये जाओगी कड़े? इसका माँ बाबू तो कोनी। क्यों कोनी? इसका भाई रहा, ले जाएगा। तो इसने राख के करोगी के माँ? फिर तो बात करूंगी तेरे बाबू ते। डला बरोबर है, इसने बैठा दे, इसकी पूजा कर लो, किमे काम की ना धाम की। मेरी तो कोई हिम्मत नहीं डॉक्टरां के हांडण की, मन्ने तो पहले गोड्डा डूंगा घाल दिया। सारा घर का काम मैं करूं, ना तो इसने कुछ काम करण देती है, अगला किमे काम ही कर लेगी, नौकरानी बन के पड़ी रहेगी कम से कम। तू देख, जे ना जागी तो काम करेगी घर का, बुहारी, कासण, पोचा और खेत में घसीट्या करूंगी। आवे भी है के माँ इसने काम करणा? सीख लेगी आप। रहण दे, बर्तन धोएगी, आधा बर्तन छोड़ के जावे, कूड़ा नुक्का के न्यू छोड़ जावे, के के काम सिखावांगे इसते? देखदी जा, मैं अपना रंग दिखाऊंगी ना, तो सारे काम सीख जाएगी। और नहीं, इतनी अति कर दूंगी, इतनी तंग कर दूंगी, अक आपे घर छोड़ के जाण पर मजबूर हो जाएगी। देख माँ, मेरे लेके तू किमी कर, किमी मत कर, पर बात सही है, मेरे पे काम ना होवे इब। डॉक्टर ने साफ मना कर दी, मैंने करना है बेड रेस्ट। तन्ने बता दी ना, तू आराम कर, अगला काम मेरा सै, जा कर ले आराम। ठीक सै, बना लियो तुम। आपे बना लूंगी। हाँ, के बनाना है वो भी मैं आप सोच लूंगी। ले, मन्ने न्यू कोनी बेरा अक म्हारे घरां के हो रहा सै। ओड़ बात होगी। मैं भी न्यू करूं, ये छोरा न्यू क्यों रोवे है? मन्ने के बेरा छोरी बहू की बीमारी का बेरा पट गया छोरा ने। ये रिपोर्ट। अरे मेरे फोन पड़्या के आड़े? हाँ। तो के करे है इसमें? कुछ ना, मैं तो बस नू ही देखण लग गई थी, मेरा चार्जिंग में लाग रहा था। तो पाँच सात फोन ल्या दूँ तन्ने, एक चार्जिंग में ला दे, दूसरा देख ले, वो ला दे, दूसरा देख ले। ना, वो एक बात पूछूं आपने? हाँ, बूझ। देखो, बता तो आपने देनी चाहिए थी शुरू में, बाकी तेरे मन में क्या हुआ, बता ना। मैंने इसमें रिपोर्ट देखी थी, आपका फोन में। हाँ तो? तो मेरी हेल्थ कंडीशन है, किसी हो चाहे, तन्ने के लेना उससे? तो आपने शुरू में बता देनी चाहिए थी ना, अगर यही बात थी तो। मैं आड़े पर्चे बांटदा हांडूंगा ना, गोहा लगवा दूंगा मैं। तो बता तो देनी चाहिए थी, किमे तो सॉल्यूशन होता। के सॉल्यूशन होता? किसे डॉक्टर के जाते। पर मन्ने बेरा कोनी के, सारी लुगाइयां ने वरदान मिल रहा, कोई बात लकोई कोन राख सकती। सारी एक जिसी भी ना होती। भाभी माँ ने कह रहे, मेरी माँ भी कित कित कह रहे। सारी एक जिसी ना होती। अरे इसी बात थी, मन्ने बता देते, मैं बताती थोड़ी ना। घर के तो छुपा के करते। के छुपाई करती? के? इलाज। हो रहा है इलाज, मैं आप करवा लूंगा, फालतू टेंशन लेने की जरूरत ना है मेरी, ठीक है? थारी ना लेंगी तो और किसकी लेंगी? ब्याह के आ रही हूँ थारे। मैं तो कोनी मानता। थम ना मानते होगे, सात फेरे ले राखे हैं। तो निभाई जाए के लिए रिश्ता ना। थम हमेशा कड़वे कड़वे बोले जाओ। इब तो प्यार तै बात कर लो। के प्यार तै बात कर लियो मैं, कि मैं शुरू में दो चार प्यार तै बात कर ली तो तैने सोची बस तेरे ही बस में है तो। बस में के था, फिर क्यों शुरू में इतने मीठे बने? शुरू तै ही नू राखते, आदत भी क्यों गेरी? आदत होगी तन्ने मेरी, हैं? इतने महीना तै मैं ना बात करता ढंग तै, मन्ने को धोरै ना लाइए मेरा, हैं? वो आदत कोनी हुई तन्ने? हाँ, ठीक सै, दूर रहो। होगी इब तो आदत उसकी भी। इब तन्ने रिपोर्ट देख ली ना, तो इब इसने मुंह बंद राखिए, ठीक है? जुकर चाल रहा, नू ही गाड़ी चालण दे। तो डॉक्टर के तो चाल पड़ो। मन्ने कित्ते कोन जाना डॉक्टर के, के देगा डॉक्टर? इलाज होवेगा, नू देखो, माँ आपां ने सुनान लाग रही है। सुना लेगी को दिन और, माँ बाप तो सुनान खातर ही हैं। बालक थे जिद थप्पड़ मार दिया दे, थप्पड़ कोनी मार दे, तो बोल मार दे हैं। तो थम वो काम करो ना जो बोल भी सुनने ना पड़े। लेक्चर सुनी जाऊं के मैं थारे? लेक्चर सुनने की ना कह रही, थारी भलाई खातर कह रही। डॉक्टर के चाल पड़ो, दवाई पानी करवा लेंगे, ठीक हो जाओगे। इसी चीज तो या है ना जो इलाज ना होवेगा इसका। मन्ने तो घणे चक्कर काट लिए डॉक्टर के, कोई इलाज कोनी। चाल पड़ो, एक बार आखिरी ट्राई और कर लेते। इतना फुर्सत कोनी मेरे पे, ठीक सै। इब भी इनका यो ही बर्ताव रहा है, डॉक्टर के तो जाना ही पड़ेगा। ले दे दे, बतेरी होगी, होगी। हाँ, काट देना, यो रुलदा हांडै। एक गेर पर है, और लिकड़या हुआ कीड़ा, काट दे। इसका ढकना कड़ गया। ढकना। हैं? सब्जी काट के धर गई थी, मैं ज्यादा बताऊं थोड़ी। बना दे। बड़ा लखण सै। खा ले रोटी अभी। माँ बना ली, मेरा किसी की पसंद भी ना हो बनाना। माँ, पानी मंगाया था आपने। आ जा, तेरी ये बाट थी। मन्ने दे दे, ले उरा ने पानी। देख, भर तो लेंदी इसने। हुड़ चल अर नो घर ले। ये बात, ये जग भी ना चाले तेरे ते। चाले था जीजी। कित गई थी आदम छोड़ के सब्जी काटे उड़ी? माँ पानी लेने चली गई थी बीच में। पानी लेने के परदेस में गई थी? बैठ जा इबे, खड़ी रहो सर पे। उन्ने रुक्का मार दिया था। किसने? तू रसोई में बड़्या ही ना कर, हमने तेरे हाथ का बतेरा खा लिया। मैं तो न्यू कहूँ, अब तू काम का हाथे ना लगा बस। करे के है माँ हाथ लगाण नया? ए ना करे तो भी लोग न्यू कह के बिना माँ की सै, बोले तंग कर दी होगी। माँ नू भी को, पहले भी तो करया करती। और के आरता तारूं तेरा? और पहले इसे के कर दिया? पहले सारा काम मैं करया करती, अर इब माँ करे है। तो जीजी थम मना करया करती। तन्ने तो पीली माटी में पोंछ के बिठा ले, धोक मारे जावांगे। छोरा भी, मैं भी, तेरा सुसरा भी, अर या भी। मना तो ज्यादा करे थी, उम्मीद थी तेरे ते कि किमे देवेगी तू तो। मन्ने नू बता, इब तेरा ऊँटनी का के करां हम? हैं? तू तो लंबी तो बध रही है, छात कड़न हो रही है, हैं? एक फक्का दे ही ले रही है। मन्ने तो किते आस दिख रही ना तेरे, आगे म्हारे आंगन में कोई पोता पोती खिलाण ने जाम देगी। माँ, किसी बात करे? बांझ के कदे आस होया करे? सही कह है तू। जीजी, नू तो मत कहो। ना, नू ना कहो इसने, दर्द हो इसके। साची बात कह दे तो नू मत कहो। तू न्यू करे, तड़के उठ के मेरा मुंह माथा ना लाग्या कर बस। मैं मेरा काम करके घेर में चली जाऊं ना, जब उठा करे मुंडा मुआली। माँ, मैं तो नू कहूँ, इसने अपने घरां भेज दे, एड़े कोनी सुहावे मन्ने। जीजी, मैं कित जांगी, मेरे माँ बाप थोड़ी ना है। कुएं में पड़े माँ बाप भी तू जामी जिद्दे मरे होंगे, काला माथा आली होणी सै तू तो। जिस घर में पैर टेक ले, उसमें मलियामेट करदी चालै सै। और मन्ने तो माँ नू डर लागै है, तो मेरा बालक पे इसकी परछाई ना पड़ जाओ। मैं तो धोरै भी ना आण दूं इसने। तू परछाई की बात करै। माँ। के? ये आवैं बस आंसू ढलकाणे, और के किमे लखण सीख्या सै? चाची का गोबर चुग चुग के नै बिटोड़े लाए सैं बस। ले, ये आवे माँ इसने तो, ते किमे कह दो, आंसू तैयार धरे रहवै इसके। नदी चालै है आंसुआं की, या खाए आंसुआं के सहारे सै, नदी चालै आंसुआं की, मन्ने तो बेरा ही पाट्या इसका। सही कही है किसे नै, अक माणस नै बरतै नै जब बेरा पाटै सै। नून वाला डब्बा दे दे उरा नै। ये मेरी बैठी बात सुणी जाएगी के महात्मा? देख लेगी अड़ै तै। रहण दे, बैठी रह। सै कसुणी। या भी बात सुन लेगी माँ। माँ, फिर आपने बाबू तै करी के बात है? करी थी बात। किस चीज की जीजी? इसने बताओ सारी बात। दीपक का रिश्ता की और किस चीज की? इन्हें बता दे, खोल के बताऊं के? इतना मैं एक मिनट भी ना रखां अड़ै। मेरे छोरे नै दूसरे ब्याहूंगी। क्यों? अक मन्ने न्यू बेरा पट गया, तेरा कोनी हो भूंड भी। माँ, मैं कित जाऊंगी? मेरे गेला फालतू मुंह मारण की जरूरत कोनी। कित जाऊंगी? ब्याह तै पहले कित रहा करती? जा अपने घरां। हम बाबा तो पंडा छुटा हुआ ने, चाचा चाची कदे आगे चाल्लै सैं। माँ, ब्याह हो तो रहा हूँ। तो खड़े रह के। हमने के बेरा कित जागी? अर आड़ै रहेगी ना, तो घर का, खेत का, डांगर का, ढोर का, गोबर कूड़ा का सारा काम करणा पड़ेगा, जूती तलै राखूंगी। माँ, सारा कर लूंगी। रहण दे, कर लेगी तू, टाबर जाम दे हमारी खातर। माँ, ब्याह की के जरूरत है? जीजी के भी तो देखियो कितने सालां में होए हैं। फिर जीजी की बराबरी करेगी? हाथी मान देही सै इसकी तो। या तो दो घर ठा ले, तू ठा लेगी, जी लिकड़ जाएगा तेरा। अर मेरे गेला फालतू माथा पच करण की जरूरत ना है। खड़ी हो ले, जितना कहा उतना कर। मेरे 4 साल में नू हुए थे, मेरे दिक्कत थी, पेट की बीमारी थी मेरे। तेरी ढाल बांझ कोनी मैं। ए, या तो सारी ये बीमारी सै, खड़ी कोनी होगी तू अड़ै तै। देख ले, मेरा अपना यो मनहूस चेहरा ना दिखा कर बार बार में। माँ। फटकनी सी। मैं नू कहूँ हूँ, इसने घर तै काढण की के जरूरत है? अच्छी भली नौकरानी मिलण लाग रही। ए, तू चिंता ना करे, या सारे काम करेगी। कदे यार, हाँ। रोज अर मेरी जरूरत ए कोनी पड़े। या असल में जा रात पाड़ के, our new भी कहवांगे हमें, चली गई सुसरी, कुलच्छणी थी। वो बात तो सही है माँ। हाँ। कदे नाराज होके तू मेरे ऊपर छोड़ दे, चिंता ना करे, तू अपना ही अर अपना बालक की बस ख्यात रख। ठीक सै माँ। हाँ। के हो गया, क्यां तै रोण लाग रही है? भाई, एक बात कहूँ, माने तो। हाँ, बता। इब इस घर में अपना कोई ठिकाना कोनी। तू मेरी माने तो चाल पड़, अपना घर में रह लेंगे। के बात होगी फिर, बता तो। भाई, तेरे आगे बताऊं हूँ, बताइए ना किसे ने। ये तो मेरी गैल गलत व्यवहार करया करते। ये तो माँ भी अर जीजी भी कसर ना छोड़ती कती भी। के? मौसी भी? भाई, काम तक बात थी, ठीक है, कोई ना बताओ, मैं कर लूंगी। पर ये तो गलत और बोल रहे हैं, बिना माँ की है। तो ये फिर इसमें म्हारी गलती है के बा बिना माँ की? हाँ, और इसे तो जमा भाई के भी हाथ ना टूट रहे। एक मैं फोन करूंगा भाई धोरे, और तने मेरे तै पहले क्यां तै कोनी बताई, नू नू कह रहा है। रहण दे ने, क्यों बात बढ़ावा है? भाई भी नू सोचेगा, माँ ना थी जब कर रही आगे ये काम। तो अच्छा, इनका तो पूरी जिंदगी का वो हो गया, नू कत्ती सुनेगी तैं। हाँ भाई, ये रिश्ता और करे उनका, कितना और। रिश्ता? और फिर तू? नू कहे, अक घर छोड़ के चली जा। मैंने कही कि माँ बाप कोनी, कित जाऊंगी। तो नू बोले, अक कोई ना, बेशक उरा रही जा, काम कर, अर टूक खार पड़ी रह। अच्छा, नौकरानी तू उनकी? इब तो जमा हद पार हो ली, मन्ने भाई तै बात करनी पड़ेगी। भाई रहण दे, क्यों बात ने बढ़ावे है? अच्छा, जै इब नहीं बताई ना भाई तै, तो बात घणी और बढ़ जाएगी। कर दे भाई ने फोन, कह दे आ जागा, ले ही जागा। हेलो भाई, एक बार आणा पड़ेगा आपने। भाई, बात तो आके बतावांगे आपने, आ जाओ एक बार। ठीक है भाई। आवे है भाई? हाँ, आओ भाई। ठीक। और चल पड़ांगे, तू भी अपना सामान पैक कर ले। ठीक सै। और जा तू रोटी राटी खा ले, इतने भाई आवे। मेरी छोड़, तन्ने खा रखी है? मैंने तो खा लूंगा पाछे, कोनी खाई। ना खा रखी ने? ना। तू बता सके था ने। तो ध्यान फिर रख लिया कर किमे खुद का। के बात होगी फिर, तै पहले ही दुखी रह जा है। फिर? ऊपर तै फिर मैं और दुखी करूँ तने। रोटियां की कह देगा तो दुखी हो गया। कोई दिक्कत कोनी, तै मेरी टेंशन ना लिया कर, जा। रोटी ले आऊंगी मैं, और खा लिए चुपचाप। ठीक सै। इब तो इन्ने जमा हद पार कर दी भाई। इब तो जी एक काम कर ल्यो, कोई सुथरा दिन देख के ना, अर ब्याह की तैयारी करो। आप देखवा ल्यो जी, पंडित जी ने बुला के कोई पतरा पतरा कढ़वा ल्यो मुहूर्त। ठीक सै, थम जाइयो, के बात होगी? हाँ, कोई ना, मैं जाऊँगा पंडित जी, हाँ, के बात है जी, यो तावला करण का काम सै, हम भी बाहर काम लागा, और अब रिश्तेदारां ने किसने टेम सै आजकल। आजकल जमाना भी कोनी इतना लंबा रिश्ता रखने का भी। और फिर एक बात और, आजकल घणे लंबे रिश्ते चलते भी कोनी। और? है ना? कर ले सौ काम और भज ले सौ राम, स्याणे माणस कहा है ना। छोरा का फार्म लिकड़ रहा है, यो भी इंटरव्यू देण जागा फिर पाछे। ठीक है जी, कोई बात नहीं। फिर तो मामा मिठाई मंगा ल्यो। हाँ, मिठाई भी आ जाएगी, कोई बात कोनी, मिठाई ने के। क्या सारी हाण मिठाई पे रही जा। कोई ना, बालक सै, मिठाई ये खाया करे और के। देवर का रिश्ता हो गया, मिठाई भी ना खाऊं मैं? आ करे ना भाई, हाँ, मिठाई आ जाए। हाँ। चाय ले लो। चलो जी, आप ले। ले, या भी मीठी है, मीठा मुंह हो जाएगा। और क्या? दीपक, तू ना पीवे के चाय? जा कर ले काम इबे। किमे नाश्ता उस्ता बना ली जाके। या? या जी, छोरी सै अनाथ, इसका माँ बाप तो सै कोनी, या हमने राख राखी काम करण खातर। अपना थोड़ा बहुत काम कर ले और रोटी लत्ता दे दिया। अच्छा। के बात, किमे शंका है जी आपका? ना जी, कोई शंका कोनी। बता दियो किमे बात हो तो। वैसे पूछूं था जी मैं। ब्याही थ्याही है जी, का कसम का। हाँ, के कहण लाग रही है तै? सही तो कहूँ हूँ। के सही कह है? या मेरी बहू है जी। हैं? आज कोई तन्ने कौन बताई है? के बकण लाग रहा है? जो साच है माँ वा। तेरा दिमाग काम कोनी करदा, पागल हो लिया? दिमाग तो थारा काम ना कर रहा, सही कह रहा है यो। और के करण लाग रहे हो थम? के करा है? सही करा है, अपने देवर का घर बसाना कोई बुरी बात है? अच्छा, या कौन है फिर? भाभी, इब ती मैं थारी बातां में आ रहा था, और मैं भी इसने भुंडी सुथरी कहा था। माता तो कती। अरे मैं के गलत कहूँ सूं? बालक तो इसका होंदे कोनी। के करें राखी ने? मैं तो राखूंगा, और कमी इसमें कोनी, कमी मेरे में है। तेरे में? तेरा दिमाग खराब है, के बोलण लाग रहा है तू? तन्ने बेरा है? तन्ने बेरा है के? कुछ बेरा ना बात ना, नुई बोलण लाग जाए। इतनी बड़ी झूठ सी। जी, इसमें कमी है, देखा कोनी, हम कितना खुआ जा चाहिए। अरे बेटा खुद आदरण लाग रहा जी। माँ, कितनी ए कह ले, साच झूठा कोन जा। पागल हो रहा है बेटा तू? पागल तो तू हो रही है मौसी, जो ब्याह थ्याई का दूसरा ब्याह करवाण लाग रही है, जिसमें हजार कमी है। भाई, रहण दे ने। के रहण दे? के कहण लाग रही है रे? ये साच कह माँ, ये मैं किमे ना बताऊं तो फिर सारे इल्जाम इससे गेर दोगे तुम। फिर तेरा मुंह दुखा था के पहले बता देने। माँ। क्या बताऊं मैं? म्हारी बेइज्जती करवा के राजी है तू? ये बता रे, पहले कोनी बताई। बाबू, ये खुशी ने बचाण खातर झूठ बोल रहा है। नहीं सी बात होती तो अपन बेरा ना लगता। भाई, तू रुक जा एक बारी। भाभी, ठीक सै ना? बात ना बढ़ावे, ठीक सै? मैं कई बार डॉक्टर के जाया, अगले साफ नाट गए, बोला, "भाई, तू बाप कोनी बन सके, तेरे में कमी है।" ये करवा दे हमारी बेबे का दूसरा ब्याह। बोलो ना। हम के बोलां, के बोलो तो साए कोनी, जे म्हारी औलाद में कमी है तो। अच्छा, ये सच्चाई सामने आ गई ना, इस मुंह कौन ला रही, ये बोल तू चप्पर चप्पर है। अच्छा जी, मैं तो बच गया जी, और किसी ने ना फंसा दियो। मामा। खुशी, तेरे भाई गेल चल जा, मैं कोनी तेरे लायक। के बात करो हो? मैं पहला आपका कहने तै गई थी जो इब जाऊंगी, आपकी गेल ब्याह कर रही हूँ, सात जन्मां का वादा कर रखा है। सही कहो है बेटी, मेरा बेटा, हम तेरी जिंदगी क्यों बर्बाद करां? माँ, के जिंदगी बर्बाद हो थी, ब्याह कर रखा नू क्यूकर छोड़ के चली जा? बेटा, जिंदगी तो बर्बाद होएगी और क्या होगा? किसी बात कर रही तू, बावली होगी के? तू तेरा घर बसा और तेरे भाई घर जा। बाबू, खुद का बालक ना जाम सके तो के जिंदगी बर्बाद हो जाए? बालक तो गोद भी लिया जा सके है। देख्या मौसी और मौसा, जै इसी थम भी सोच राखो है ना, तो आज या नौबत ना आवै। बेटी, आज तू छोटी होंदे सुहांदे और म्हारे तै बहुत बड़ी होगी। माँ, हाथ ना जोड़े। बेटा, हाथ नहीं जोड़ां तो और के करां? गलती तो कितनी कितनी म्हारी भी सै। गलती तो मेरी है बाबू सारी, तो शुरू में ही बता दूं तो या बातें कोनी हुई। बेटा, जब तै न्यू कहा करे कि माँ बाप ताईं बालक नै सारी बात बता देणी चाहिए, के बेरा कित के तकलीफ हो। आजकल आले बालक ना शर्म में डूब जाए हैं अर बहुत सी बीमारियां नै लकोए हांडै अर पाछै फिर वा बड्डी बीमारी बन जाए। जिस तरह आज हमनै नीची नाड़ करनी पड़ रही तेरी वजह तै। जे तू पहले हमनै बता देंदा या बात, तो हम सौ साधन कराए, के बेरा तेरा इलाज करवावां, के बेरा तेरा ब्याह ना कराए। स्याणी, इलाज तो इब भी हो जाएगा, इन बालकां का आपस में मन मिल रहा है, कोई बात कोनी। बाबू, क्यां इलाज करवाण की जरूरत ना है। अर माँ, डूब तो तू गई ना, घर में बड्डी होंदी आस्ती, इसनै बहू बना के ल्याई अर तन्नै दर्जा दे दिया नौकरानी का, हैं? सारी गलती मेरी है। चुप हो जा, सारी गलती मेरी है। अर बेटी, तू चिंता ना मानै ना, जो इसकी कोख तै टाबर होगा ना, वो पहला टाबर तेरा ही होगा।